अजायब ए चंबा हरेआ भरेआ, सोहनेआ हरियां चंबे दियां डालियां। दोस्तो, एह् जेह्ड़ा खास करियै साढ़ा लोकगीत पंजाबी संस्कृति ते डोगरा संस्कृति दौनें गी दर्शांदा ऐ। जेल्लै बी कुतै ग्रां दे बिच खुशी दा ध्याड़ा होऐ ते इ'यै लेह् गीत गाए जंदे। हून साढ़े कन्नै इस ग्रां दी इक पंच, महिला पंच, ओह् बैठी दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इस ग्रां दी संस्कृति ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशिश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी सर, मेरा नांऽ आशा रानी ऐ। आशा जी, आशा करना कि सच्च गै बोलो तुस, क्योंकि अज्जकल उ'आं केईं छपाई ओड़दे सच्चियां गल्लां। इक गल्ल सभनें थमां पैह्लें कि अज्ज नार ग्रां दी होऐ जां शैह्रा दी, फर्क सिर्फ इन्ना गै रौंह्दा, पर शैह्रा आह्ली बी घर जेह्ड़ी ऐ, ओह् सस्सरियें गी जीन निं दिंदियां। उ'आं ग्रां आह्लियां कोई लोकाचार बिंद कोई सेवा करदियां जां नेईं करदियां? नेईं सर, सेवा ते करदियां गै न, पर सस्स नूंह् दी लड़ाई ते बनी दी गै। बनी दी गै, उ'ऐ गल्ल आवा करदी ऐ भई सेवा दो किस्म दी होंदी। हां जी। इक होंदी भई शैल गोड्डे चुक्कियै, इक होंदी फिर दिक्खी लैने सेवा करियै। हून केह्की सेवा करदियां न ज्यादातर? नेईं, नेईं सर, सेवा दोनें बक्खियें गै होंदी ऐ, पर केह् करना फिर हून? टाइम पास करना पौंदा नी। हून केइयें जगहें ते टाइम पास जड़ंग लेइयै होंदा जां कोई सेवा करियै बी होई सकदा? नेईं, सेवा करियै गै होंदा जी। इ'यां कोई आखै भई अस सेवा नेईं करगे तां सोचगे भई अस सस्स दी सेवा करा दे, ओह् थोह्ड़ी होंदी ऐ। करगे गै तां लब्भोग ना भई अस सस्स दी सेवा करा दे आं। पर दिक्खो दिक्खी आखदे न, हत्थो हत्थ ऐ, इक बारी करगे ते अग्गें दूए करने आह्ले बी आवा दे, अपना नंबर बी चढ़दा। हां जी, नेईं। इक गल्ल खास करियै ग्राएं दे बिच हून महिला पंच तुस इत्थै चनोई दियां, हां जी। मतियां केह्ड़ियां शकैतां औंदियां न पैंचनी कोल, खास करियै जनानी दियां गै होनियां? हां, जनानी दी आंदी। घर फक्की लाइयै जिसलै बंदा जेह्दा बी आया, हां, जां कोई आई कोई शराब पी I जंदा, कोई कि'यां आई जंदा, ते ओह् फिर आई जंदियां साढ़े कोल, सनांदियां कि अस बड़े तंग आं, जी। कि साढ़े घर आह्ले जेह्ड़े शराब पी I गे न, असें बड़ा तंग करा दे, कोई आखदी मारा दे न, कोई आखदी असें बाह्र कड्ढी ओड़े दा। ते फिर अस जन्ने आं, उं'दी मुश्कलां जेह्ड़ियां दूर करने आं, उ'नेंगी पुच्छने आं कि तुस शराब की पींदे ओ, शराब नेईं पीना चाहिदा ऐ। अगर घर च तुं'दी लड़ाई ऐ ते शराबै दी बजह कन्नै होआ दी ना, ते तुस छड्डी गै देओ इसी। भाई, केइयें गी पुच्छो माह्नुएं ते आखदे, "भाई, घरा दा लाड़ी बड़ा तंग करदी, दुखी होइयै में दारू पीना।" नेईं सर, ओह् ते गल्ल होंदी भाई, केइयें जगह एह् बी होंदा भाई, नेईं बी पीन ते कोई ऐसी महिला जेह्ड़ी लाड़ियां केईं ऐसी बी हैन भाई जेह्ड़ियां जबरदस्ती बी बनाई ओड़दियां न कि एह् पींदे न, नेईं बी पींदे इक होन। गल्ल आखने गी औंदी ऐ, साढ़े पुरखें कोला सुनदे आं, हां जी। भाई, नार जेह्ड़ी ऐ, ओह् घरा दी लक्ष्मी ऐ। लक्ष्मी कि'यां कि बंदा कमाइयै आवै ते घर ओह् ढंगा दा चला ते लक्ष्मी खुआंदी। ते जे कमाई थोह्ड़े रपेऽ कमाई आना ते अग्गों घर जेह्ड़ा खर्चा ओह् मता करियै दस्सै जां बिंद बिंद गल्ला पर खसमा गी टोकदी रवै, हां। ते फिर उन्न दुखी होई ते हां, ठीक सर, उ'नें फिर किश ना किश गल्ल होंदी ऐ। ते लेकिन ज्यादा टोका टाकी चंगी निं होंदी ऐ। जी, टोका टाकी चंगी निं होंदी। बड्डी गल्ल इ'यै आवा करदी, क्या औरत गी सैह्योग करना चाहिदा पति कन्नै? हां जी, नेईं सर, करना चाहिदा, उ'नें पूरा सैह्योग करना चाहिदा। ते दोनें आपे बिच्चें, मतलब, कोई बी गल्ल करनी होऐ, ओह् सलाही कन्नै करनी चाहिदी ऐ। ऐसा निं कि घरै आह्ला किश आखै ते औरत किश होर करै, ओह् बी घर अज्जकल इक गल्ला पर में मता सारा दिक्खना पेआ, उत्थै सैह्योग होंदा। हां जी। ओह् गल्ल एह् होंदी ऐ भई भरे भरोचे दा घर होंदा। हां जी। उस घरा दे बिच्चा औंगली लाइयै बक्ख होने आह्ली साथ दिंदी ऐ भई भलेआ लोका, इस घरा चा बक्खरी कुल्ली पाई लै, उत्थै अस रेही लैगे, ओह्दे च सैह्योग पति दा जरूर दिंदी ऐ, पर कदें घर जोड़ने दा सैह्योग गै निं दिंदी। हां, ते ठीक। सच्च गल्ल ऐ ना? हां जी, एह् ते गल्ल सच्च ऐ। बिल्कुल सच्च दोस्तो, अस बड़े बारी बड़े ग्राएं च दिक्खने आं, जां अज्ज इक ऐसा इक्कल सोख जमाना आई जा करदा, की के पैह्ले घरा दे बिच पंज छे जी होंदे हे, पंज छे भैनां भ्राऽ होने, उ'नें सिक्खे दा होंदा हा इक दूए गी अपने घर किट्ठे रौह्ने दा। अज्जकल इक इक दो दो न, ते जिसलै कुतै रिश्ता तुपदे, उत्थै बी इ'यै तुपदे न भई कल्ला कल्ला लब्भना चाहिदा। ते मां प्यो गी छड्डियै बी उ'आं अज्जकल दाजा दे भांडे जेह्ड़े में केईं बारी जिक्र करना, भई ओह् लफाफे जेह्ड़े मता चिर पैकिंग आह्ले रौह्न निं दिंदे। इक कुंडा खड़काने दी ढिल्ल ऐ ते फ्ही ओह् गैस आह्ला चु'ल्ला जेह्ड़ा कन्नै दाजा च लेते दा होंदा, उसी कट्टियै बक्ख बाली लैना। पर भुल्ली जंदे उ'नें मां प्यो गी, जि'नें मां प्यो जम्मी संसार दस्से दा। खास करियै मां दा केईं बारी जिक्र करना कि उस मां गी भुल्लना कि'यां भई, जिस मां ने 9 म्हीने कोख च रक्खना ते फ्ही बचपन च आपूं गिल्ले रेहियै बच्चे गी सुक्खै सुआलना, ते अपने मुंहा च बी उगलियै बच्चें गी खलाना। पर जिसलै बच्चे बड्डे होई जान, अपने पैरें पर खड़ोई जान, ओह् मां प्यो जि'नें मेह्नत करियै उ'नेंगी पाले दा होंदा, ओह् कि'यां भुल्ली जंदे? फ्ही बगानी धिऊ दा लड़ लग्गियै उ'नें मां प्यो गी कि'यां छड्डी दिंदे जि'नें जम्मी संसार दस्सेआ? एह् गल्लबात।